अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है क्या दोस्तों आप सभी बिल्कुल ठीक ठाक होंगे। दरअसल जो मुझे टाइटल पढ़े होंगे दोस्तन से हथ बदी आम पैगाम बिल्कुल वाकई ये है। आम पैगाम यो है तो दोस्तों तक नंढो अर्ज़ो हो असांजे यूट्यूब चैनल के मेहरबानी करे हथ बदी अर्ज़ वाकई है तो अस यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कयो, लाइक कयो, दोस्तों से शेयर कयो। दोस्तों मुझे यकीन करो तो मैं सुबह खां मतलब शाम जा 4 थी रहा मां पांचे कम से लगो पिया यूट्यूब जी एडिटिंग चैनल ठाणे हर शे में लगो पियो। दोस्तों हाँ नमाज जो वक्त थियण वारो है मां तव्हां कूड़ न ॻाल्हाईंदुसि। असांजे असां तव्हां लाइ वधीक मज़ा या वीडिया वधीक तव्हांखे एंटरटेनमेंट कंदासीं इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में। पर नंढो अर्ज़ु इहो तव्हां खां इहो हुयो तो जेके भी सिंधी यूट्यूब चैनल आहिनि उहे असां सभिनी खे एंटरटेनमेंट कंदा आहिनि। माशाल्लाह उनजा सब्सक्राइबर भी काफ़ी हद ताईं वधी चुका आहिनि, उहे सुठी अर्निंग भी करे सघनि था, अर्निंग कनि था। पर जेकॾहिं तव्हां भी सुठी अर्निंग करणु चाहियो था त हे प्लेटफॉर्म स्पेशल आहे अर्निंग जे हिसाब सां। तो असांजे लास्ट में तव्हांखे मां सिर्फ़ु इहो ई चवंदुसि, हथ ॿधी चवंदुसि त हिन मुंहिंजे यूट्यूब चैनल के मेहरबानी करे सब्सक्राइब कयो, लाइक कयो, शेयर कयो ऐं पंहिंजे दोस्तनि में भी वीडियो मोकिलियो त जीअं उनखे भी ख़बर पए त उहे भी पंहिंजे मज़ा या वीडियो ॾिसी पंहिंजे ज़हन खे फ्रेश करे सघनि। दोस्तों मेहरबानी।